तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी रात के 12 बज गे हवय, अउ ए दे हा मोबाइल म करत हवय काम, अउ अपन संग म संगवारी हो अतका टाइम ले मुहूँ ल जगा दिस, अउ भूख लगत हे, जा कुछ बनाबे किहिस हवय। त अब मैं ह जावत हूँ संगवारी हो, बनाहूँ रोटी, का करहूँ। अभी नइ गेस का रोटी बनाए ला? त कब सिन चल दूँ, अभीच्चे मुँह धोगाए हूँ सो उठ के। त संगवारी हो, चलो अब मैं ह जावत हूँ किचन म, किचन म जाके एखर बर बनाहूँ रोटी। के ठा खा जाना, एक आध घंटा और मोला जागना भैया, 1 बजे तक के जागना है, बहुत काम है मोला। त संगवारी हो, जात हूँ मैं ह किचन म रोटी बनाए बर। त चलो आप मन ला मैं ह किचन म जाके मिलत हूँ। त आज परेशान कर देंव अपन पत्नी ला रोटी बनाए बर, भूखो लगे जल्दी जोरदार। त संगवारी हो, चलो मैं आप मन ला दिखात हूँ का कतेकन बनाए रोटी तेन ला। का करत हस, बना डरेस का? बनात हूँ, बनात हूँ भाई रोटी तोर बर। अरे हाँ भाई, मस्त ताजा ताजा रोटी बनात हस, गरमा गरमा। त तोला मजाक लगत रहिस बे का? संगवारी हो, आज एक बात नो है, हमेशा एखर बर मैं हा 11-12 बजे जागे रहिथे, काम करत रहिथे ना, त कुछ न कुछ, कोई दिन रोटी, कोई दिन हलवा, कोई दिन पोहा, कुछ न कुछ एखर बर बनात हूँ। बनात हूँ, नहीं बता। करबे, काम करबे, भूख लग जाथे ना भाई, बैठे बैठे। हाँ, ओला नहीं कहा तो मैं हा भूख लगे के बनात हूँ। सुन ना, सब्जी उब्जी घलो बनाए हस मोर बर? ए दे बनाए हूँ, ए दे एक कन भिंडी अउ आलू सब्जी बनाए हूँ, अउ रोटी बनावत हूँ। त मैं हा एखरे पुरता बनावत हूँ, अउ एखर संग महूँ जागे रहेंव ना, मोरो पेट में चूहा कूदत हे, त अपना बर बनावत हूँ। फायदा होइस ना, फायदा रोटी बनाए से। हाँ, रोटी बनाए से जागे हूँ त ना। चल, तो बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, तो बस समोसा लाहूँ कल घर। आय? समोसा लाबे? हाँ। ठीक है, कल याद दिलाहूँ समोसा लाहूँ। नहीं, संगवारी हो, आपो मन गवाह हवा, ये समोसा लाही धुन नहीं तेला देखे। हाँ, चल ठीक है, बना के ला।